चक्रं कृपाणां त्रिशिमपि करैरुद्वन्दी श्रीनेत्रां सिंहस्कन्धादिरूढां ध्रुवन्मखलां ध्याये दुर्गाजयाख्यां त्रिशतपरिवृतां सेवितां सिद्धिकामयी ऋषिरुवाच सक्रादया सुरगणा निहतेति वीर्ये तां दुष्टवो प्रणतिनं रसिरोधरार्चां भाग्विप्रहर्षपुलकोदेव्याया तदमिदं जगदात्मशक्त्या निशेषदेवकलशक्तिसमूहमूर्त्या यस्या प्रभावमतुलं भगवानन्तो ब्रह्मा हरस्य नहि वक्तुफलं फलं च या श्री स्वयं सुकृतनां भवनेष्वलक्ष्मी पापात्मनां कृतयां हृदये सुबुद्धिं किं प्रणयावतवरूपमचिन्त्यमेतत् किं चादिवीर्यमसुरक्षयकारि भूरि हेतो समज्जगतां त्रिगुणापि दोषैः न ज्ञायते हरिहरादिविरप्यपारा यस्या समस्तसुरता समुदीरणेन तृप्ति प्रयातु सकलेषु मुखेषु देवी या मुक्ति हेतुरविचिन्त्य महाव्रतत्वम् अभ्यस्य सेतु नियते धीतत्वसारैः शब्दात्मका सुमलिषां निधानामतीतरम्यपदपाठवतां च साम्नाम् मेघासि देवी विद्या कलशास्त्रसारा दुर्गासि दुर्गभवसागरनौरशङ्घा ईषत्सहा समबलं परिपूर्णचन्द्राबिम्बानुकारिकनकोत्तमकान्तिकान्ता दृष्ट्वा तु देवी कुपितं भ्रकुटीकरालामुद्यच्छ साङ्गसच्छवियन्न सद्या देवी प्रसीद परिपां भवती भवाय सद्यो विनाशी असि को भवती कुलानि तेषं मतां जनपदेषु धनांसि तेषां यशांसि न च सीदति धर्मभर्गा धर्माणि देव सकलानि सदैव कर्माण्यत्यधृतः प्रतिदिनं स्वपति करोति दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेष जन्तौ स्वस्ति स्मृता मतमतीव स्वभां ददासि हे विरहते जगदुपैद सुखं दते ते कुर्वन्तु नाम नरकाय चिराय पापं संग्राम मृत्युमधिगम्य दिवं प्रयान्तो दृष्ट्वैव किं न भवति प्रकरोति भस्मात् सर्वान् सुरान् नरेश्वर प्रेणोति सहस्राम् खड्गप्रभानि करविस्फुरणैः सतोग्रैः शुक्लाग्रकान्तिनिवेहेन त्रसो सुराणाम्